बलौदाबाजार जिले के ग्राम अछोली में अवैध कब्जा का मामला सामने आया, जिसमें तहसीलदार नीलमणि दुबे द्वारा कार्रवाई करते ग्रामीण के द्वारा किए गए बाउंड्री वॉल को तुड़वाया गया, जिसमें तहसीलदार नीलमणि दुबे से बात होने पर बताया कि प्रशासनिक तरीके से अवैध कब्जा को हटवाया गया। ग्रामीण पीड़ित का कहना है कि ग्राम पंचायत में लगभग 40 वर्षों तक निवासरत कर रहे हैं, जिसको परिवार वालों के बिना उपस्थिति के तोड़वा दिया गया। मामला ये का हे ना, ये ह पहिली 40-50 साल के हमर जगह, ये ह छेके हुए हमर जगह ये। त अब हमन ह घर खेत के बोवत रहिन पहिली, ये हमन ह साग भाजी सब भी लगावत रहिन है। फिर भी ना अब हमला ज्यादा, हमर परिवार छोटे छोटे, हमर लोग लइका मन हो गे, त अब हमला घर बनाए के जरूरत परिस हे, त हम घर बनाए, ते मन ला ना आपत्ति हो गे, फेकर मन ला, हैं। त आपत्ति हो गे, त हमन फिर भी रास्ता दे हन, मतलब पंचायत के द्वारा से सरपंच पंच जो रास्ता देवइस हे, ओमा अनुमति होके हम देवा हन। फिर अब चल बार बार हमन ला कंझट करत हे कि हमन कर्जा उर्जा करके ना हम अब बाउंड्री डाल दे हैं, फिर भी एमन ह बात नहीं मानत हे। जब मैं खेत बोवत रहेंव त एमन ला आपत्ति नहीं होवत रिहिस रेंगे बर, हैं, आज मैं घर बनात हों त एमन ला आपत्ति होवत हे रेंगे बर। अतना दिन से कहाँ गे रिहिस हे रास्ता मांगने वाला ह, हैं? बहुत दिन के काबिज हे सर, मैं बाल बच्चा बाढ़त गिसे, अब घर कुरिया उठाहूँ ऐसे कहिके जोखा धरे हों, ये मट्टी सट्टी, छड़ सीमेंट ला ला के कॉलम कर दे रहा, जमे रही करके सोचे हों। आप मन ला घर तोड़े के नोटिस आय रिहिस हे, वो जानकारी रिहिस कि नहीं, के दिन घर टूटही करके? और रिहिस हे, बाकी अउ जाके ना, अउ घुचा घुचा दे रिहिस हे, ओकर बावजूद में फिर चालू करके अब आदमी नहीं के का तोड़ दिस। साथ ही ग्राम पंचायत के सरपंच का भी कहना है कि अगर अवैध कब्जे पर कार्यवाही कर रहे हैं तो हम तहसीलदार के कार्रवाई से खुश हैं, लेकिन ग्राम पंचायत सहित सभी क्षेत्रों के अवैध कब्जों को हटवाए, जिससे लोगों को तकलीफ न हो। तो एमा मैं खुशी भी हूँ कि तहसीलदार साहब ह हमर क्षेत्र में अतिक्रमण हटाए बर पहल करत हे, एकर लिए बहुत खुशी हे मोला। अतिक्रमण हटना चाहिए, हर गांव विकास के ओर पहल करत हे तहसीलदार साहब, एकर लिए धन्यवाद मोर तरफ से। और हमर क्षेत्र में इसने जोन भी प्रकरण हे, ओला निराकरण करके तहसीलदार साहब ह कम से कम क्षेत्र के विकास म सहयोग करे, एकर लिए बहुत बढ़िया हे तहसीलदार साहब ला मोर तरफ से। तो मोर अभी उम्र 41 साल हो गए, मोर जन्म से पहले, काबर पीछे के जमीन जो फेकर हवे ना, वो मोरे पिताजी के जमीन रिहिस, जेला फेकर जगह बेचे रिहिस मोर पापा ह। ओकर पहली के, मोर जन्म से पहली के ओमन ह काबिज हवे ओमा, ओकर दादा परदादा, ओकर दादा के समय से ओ जमीन म काबिज हवन।